मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे। इहाँ राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। ला रा ला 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 ला, ला रा ला रा ला रा ला रा ला। ला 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 रा ला रा ला, ला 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 रा ला रा ला। ओ ला रा ला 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 ला, ला रा ला रा ला रा ला रा ला। ला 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 रा ला रा ला, ला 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 रा ला रा ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शिव जी कहे लगे, तुमन कइसे गोठियाथो जी? हम अभी आँखी उघारत हन, हमर कर फूटी कौड़ी नहीं हे, हम कहाँ के बर बिहाव करबो? देवता मन कथे, ए बाबा, ये बिहाव नहीं करही त नारी नहीं आय, नारी नहीं आय त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय त मरे नहीं, कइसे करबो? त एक काम करो, हमन दार चाउर करबो, कहि कहा। जम्मो देवता मन कथे, मालिक, हमन शादी खर्चा ल उठाबो ददा, ते सोझे दूल्हा डउका बनबे नहीं बता। शिव जी ल कहाथे, हमन खर्चा ल उठाबो, तोला दूल्हा भर बनना हे, तोला कोई टेंशन नहीं। शिव जी कथे, अब खर्चा ल तुमन उठाहू त मउर बांधे बर मोला का हे जी? त कथे जी, मैं एके झन मउर बांध के किंजरत रहूं, ओकर बर नारी चाहिए, कन्या चाहिए, तब तो। तब विष्णु जी कथे, महाराज, सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा। सती माता मरत मरत मोला वरदान मांगे रहिसे कि अगले जनम में शिव जी मोला अउ मिले कहे। कइसे? अब मैं वरदान दे हूं। उही सती माता मैना के गर्भ से जनम ले। मै मतलब अहंकार अउ न मतलब नहीं। जेकर जीवन में नाम मात्र अहंकार नहीं हे, ओकरे नाम मैना। हिमांचल कोन ल कथे? जे धर्म से डिगे नहीं, धर्म म अड़े रथे, तेकरे नाम हिमांचल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे घर में पार्वती के नाम से जनम ले हे, अउ जब ले होश संभाले हे ना, तोरे पूजा करत हे मालिक। तुही ल मन मंदिर में बसा हे, तोर आराधना में लीन हे। पार्वती जब ले होश संभाले हे, शिव जी के पूजा में लीन हे ददा। पूजा पाठ करे ल जाय मर्यादा से, ए मुंह ल ढांके हे, ए माता मन के मर्यादा। एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी। ए मुंह ल अइसे ढांकना, हमन ल नहीं कहे देवा मेवा कहे। छोकरा मन ल कथे का? माता मन ल कथे देवी। गली में जात हस, मुंह ढांक। पानी जात हस, मुंह ढांक। भात साग परोसत हस, मुंह ढांक। तीजा जात हस, ते मुंह ढांक। ए दे। त आजकल कहाँ पाबे, नावा नेवन्निन आथे ते ढांके रथे, गड़ा बिजली खंभा म झपा जाय। नावा नेवन्निन बहू। आठे दिन होय तहन वहू टकरहा, आठे दिन होय तहन अतका, का कनी टंगात हे भई। 15 दिन होय तहन अतका, एक झन लोग लइका होय तहन, जा, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे। मर्यादा नाम नारी, ये भारतीय संस्कृति हे। अउ माता मन बिल्कुल मुंह ल ढांकना, ये मर्यादा हे। हव, हमर केवल भारतवर्ष म भई, अउ दूसरा देश में जाबे त इसने मुड़ नी ढांके, वो तो लुगराच नी पहिरे। वाह, सही बात मैं बतात हूँ आप लोग। अब विदेश जाव ना, उहाँ छोकरी धुन छोकरा तेला चिन्हे नी सको, न बेनी नी गथाय, हिप्पी कटी। अउ सगा आथे त पाँव वाँव नी परे विदेश में, कइसे हाय कथे, कइसे पिराथे। हमन पिराथे त हाय कथन, ओमन सगा आथे त हाय कथे। हमन कोनो सगा आथे त प्रसन्न हो जथन, लोटा म पानी देबो, चाहे पहचान हो, चाहे अनजान हो, ओकर स्वागत करबो, अतिथि देवो भव। काबर हमर भारतीय संस्कृति हे। साईं इतना दीजिए जामे कुटुम समाए, मैं भी भूखा ना रहूं और साधु भूखा ना जाए। वो घर में जे आगे ते देवता के बरोबर हे ददा, ओकर हमन स्वागत करथन, अतिथि सत्कार करथन। उहाँ सत्कार वत्कार नहीं हे विदेश में, हाय कथे हाय, वहू पहचान वाला। अब अनजान चल देबे, "तें आए, चल, गेट आउट" कही। अब हमर छत्तीसगढ़ में कतका परंपरा हे, सबले ज्यादा तो प्रेम हमर छत्तीसगढ़ में पाबे, अउ जतका भिखारी मन ला पाबे ना, ते छत्तीसगढ़ में पाबे ते। हाँ, दूसरा प्रांत, भारतवर्ष हे का होही, लेकिन दूसरा प्रांत में जाते भिक्षा विक्षा नहीं मिली। अउ सबले ज्यादा तरत हे ते हमर छत्तीसगढ़ में ही तरत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सबसे ज्यादा कथा होथे ना, भगवत कथा धर्म काम, त हमर छत्तीसगढ़ में। शंकराचार्य के, हाँ, कहना हे, जगत गुरु शंकराचार्य के, हम विदेश में जतको कथा बोलन, जब तक हम छत्तीसगढ़ में राम कथा नहीं बोलबो, तब तक हमर कथा सफल नहीं। नानमुन बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकराचार्य जगत गुरु कहना हे, हम विदेश में चाहे दूसरे प्रांत में जतको कथा बोलन, हम छत्तीसगढ़ में जब तक राम कथा नहीं बोलेंगे, तब तक हमारा कथा सफल नहीं। देख, काबर? ये धरती राम ला पैदा करे के महतारी जनम करे हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये धरती छत्तीसगढ़ हा राम ला भगवान असन पैदा करे के महतारी, हाँ, ला पैदा वो करे हे धरती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक बात अउ बता देत हूँ, सिंगी ऋषि हमर छत्तीसगढ़ के, कैसे? राम ला 14 बरस बनवास होइस, तब 12 बरस हमर छत्तीसगढ़ में बीते हे। कैसे? हाँ? वाल्मीकि आश्रम छत्तीसगढ़ में, सीता ला अउ बनवास होइस तहू छत्तीसगढ़ में, लव कुश के जनम छत्तीसगढ़ में, कैसे? राम के ममा गांव छत्तीसगढ़, कौशल्या माता छत्तीसगढ़, त सबो डिग्री ल हमन धरे हन, ओमन का करही? कैसे? हाँ, त हमन छत्तीसगढ़िया मन राम के ममा हन जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छत्तीसगढ़िया मन राम के ममा। हाँ, हमन अयोध्या जाथन नहीं, तब उहाँ जिला विला के महत्व नहीं है। हमन साधु साधु गेन गा, सब हम आश्रम, अउ गेन तब पूछिस साधु मन उहाँ, अउ आश्रम रहय तिहाँ, अलग अलग आश्रम हे अयोध्या में। अउ गेन तब एक झन साधु ल पूछिस, "कहाँ से आए हो?" त वो दारी रायपुर जिला कहि दिस। रायपुर जिला किहिस, "हाँ चलो, ताला बंद करेंगे" किहिस, निकाल दिन गा। यह का के हो जी? रायपुर, इहाँ जिला विला के महत्व नहीं है, दोकहा चुपे रहू के। फेर दूसरा आश्रम में गेन, अउ गेन तब चुप रहो, हमन बोलबो के। हाँ, अउ होली त चोआ चंदन वाला ही बड़े जान ददा। कहाँ से सीताराम? ऐसे किहिस नी। हमन हाँ, ऐ नी छत्तीसगढ़ ले आए हन बाबा, कौशल्या माता के मइके ले। वो साधु डंडा सरन गिरे ल धर लिस गा। तुमन राम के ममा हो बाबा। है नी? जे कौशल्या माता के मइके ले आए हो, तुमन राम के ममा हो। चलो आश्रम में। हाँ, लेगिस उहाँ पूरा आसन लगा दिस, कोई चीज के कमी होगा त हमको बोलना। कहाँ हे रे वो रायपुर जिला वाला ह केहेन हमन? आज ले रायपुर जिला मत कबे, जिला के महत्व नहीं है। कैसे? अयोध्या में हे ते कौशल्या माता के महत्व हे, राम के महत्व हे। कैसे? अउ उहाँ रायपुर के का महत्व हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो दिन ले हमन जान डारे हन, कोई भी आश्रम में जाबो ना, त छत्तीसगढ़ से कौशल्या माता के मइके कबे तहन पूरा व्यवस्था होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम आपो मन ल बतात हन, चाहे काशी जाओ, है नी, वृंदावन जाओ, हाँ, चाहे अयोध्या जाओ, चाहे कोई भी तीर्थ स्थल में जाओ, साधु शाही आश्रम में पहुंच गए हो ना, त बिल्कुल कौशल्या माता के मइके से आए हन कहू तहन पूरा व्यवस्था करही ओमन। ये आश्रमी परंपरा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर भारत भुइयां धरम धाम हे। ये काकर लइका हे, कोन ल खोजत हे? बइठ। उसने में तहन हमन मन करे अनाउंस करही तोर दई। मैं ओती ल देखत हे त खोजत हे, का कहत, कते करे रे हमर दई ह कही। गड़बड़ होथे भीड़ में, अपन अपन लइका ल संभालो। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। हो मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। ओ, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया मुंह ढांके हे, अउ मुंह ढांक के चले लगे तपस्या, भगवान के पूजा पाठ करे बर। अइसे थारी में पूजा पाठ के सामान धरे हे, ये दे, तहू मन पूजा करे जाथो, त अइसे थारी में धर के जाथो नी। अच्छा नहीं, पूजा करे नहीं जात कहीं। मंदिर जाथो तब वो सुकुरदुम हो जाथस। अइसे, अच्छा ना, मंदिर नहीं जात, जोरदार भगवान ये हाथ ल बनाए, रेंगबे तब अइसे अइसे करबे, जे रेंगही ते अइसे अइसे करे। ये हाथ ला, एला बनाइस ते बनाइस, हाथ बिन कब्जा कपाट ए दे। लब ले मुंदाथे, बट ले उघर जाथे, ऑटोमेटिक। ईच में नींद हे दाई ददा हो, ईच अइसे मुंदाथे त नींद परथे। दोनों को झन अइसे बटेर के सुतथो अइसे। नहीं त आज काड़ी लगा देबे, ले दोकहा कइसे नींद परबे कहे। 10 साल ले नींद नहीं परे, भोरहा मत रहे। ये तन ल भगवान अनमोल बना हे। चले लग गे कोन? पार्वती मैया शिव जी के पूजा करे बर। तब, है नी? ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। तोर जटा में गंगा के धारा गा, ए नांग वाले बाबा। जय हो, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। ओ, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। बेले के पतिया चढ़ाबो, हमन भोला ला जाके मनाबो गा, बेले के पतिया चढ़ाबो। बेले के पतिया चढ़ाबो, हमन भोला ला जाके मनाबो गा, बेले के पतिया चढ़ाबो। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। जटा में गंगा के धारा गा, ए नांग वाले बाबा। जय हो, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। हो, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शिव जी तपस्या में लीन हे पार्वती मैया, 88,000 वर्ष ले शिव जी ल पाए बर तपस्या करिस हो। 88,000, एको कन नइ, अउ काला खा के? बेल डारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन एक दिन उपास रबो, त व्यवस्था करवाथन। हाँ, काली उपास रहने त आज कहीं केरा लानबे गा। त उपास से तोला केरा से का मतलब हे कथे। उपास धास वाले ल केरा से का मतलब हे? अउ दूध ला चाय मत बनाओ, हम पीबो कथे, त शरीर ल बोजत हस, काला उपास हस। हमर छत्तीसगढ़ी में एक ठन कहावत हे, काबर लागथस रे उपास धास हे कथे त, उपास समझ आथे, धास का हे कथों मैं। वो तो धासे हे सेव केरा ला। हे नी? वो तो भोजन ले ज्यादा प्रोटीन हे गा, दूध अउ केरा में। हमला जीवन भर दे दे, भाते नी खान हन। अउ उपास अरहावन कहाथे, अउ सेव केरा ल बोजे हे, काला उपास हे वो। उसने त हमन जीवन भर रहि जबो। उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास हो गे, ओकरे नाम उपास भई, लांघन ल उपास नी कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उप मतलब समीप, हृदय में भगवान के वास हो गे। अभी कथा श्रवण करे ला आए हो, सब भोजन पा के आए हो। कइसे? भोजन पाबे त शरीर पुष्ट होही, अउ भजन करबे तब आत्मा पुष्ट होथे। शरीर दुर्बल होगे त भजन हो सकथे? कइसे? कइसे? मन खराब होगे, आत्मा दुर्बल होगे तब भक्ति मिल सकथे? त दोनों ल प्रबल रखना जरूरी हे। हाँ, हमू आए हन ते चार पांच ठन सेव खाए हन तब आए हन। कइसे? भात खा लेव कहाथे, नी सकाय ददा। सेव ल खाबो, रात के खाबो भात कहे। बिना शरीर ला भोजन मिले बिना ये स्वस्थ नी रहे, अउ स्वस्थ नी रही त भजन कइसे होही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए घर जात हो? ले जाव, एको झन अउ जहू जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब भोजन अउ भजन, लाख काम छोड़ के भोजन करो अउ करोड़ों काम छोड़ के भजन करना हे। हाँ, नोनी मन के ओर से द्रव्य दान अर्पण, अउ वहू बेटी हो, हैं? हाँ, तो वो मोरो गिरही के ल बनाहूँ त तो 10-10, 5-5 चक गे त हमरो तर जबो हो मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती मैया 88,000 वर्ष ले भगवान के आराधना करे हे, तपस्या, अउ काला खा के? बेल पान ला, बेल डारा अर्पण किए हो, बेल पान ला खाइस, एकर सेती ओकर नाव अर्पणा होगे। प्रेम से बोल अर्पणा मैया की जय। 88,000 वर्ष ले शिव जी ल पाए बर तपस्या करे। सतयुग में आदमी के उम्र कतका रिहिस हे? 1 लाख बरस। त तो मनु अउ शतरूपा तपस्या करिन, हाड़ा के लगत ले 1 लाख बरस सतयुग में आदमी के उम्र। भगवान कथे जादा नी जियान जी, कइसे? वो तो हाड़ा के लगत ले तपस्या करथे यार। त त्रेता लग गे, अउ त्रेता लगी तब 1 लाख में एक शून्य कम कर दिन, 10,000 बरस उम्र घट गे ना त्रेता में। सतयुग में 1 लाख, त्रेता लगी तेमे एक शून्य कम कर दिन, 10,000। वहू म ला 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 वाला आगे ददा रावण। भगवान कथे जादा नी जियान, ला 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 कथे आदमी। त द्वापर लग गे, त द्वापर में लगी त 10,000 में एक शून्य कम कर दिन, 1000 बरस। कृष्ण के समय में आदमी के उम्र ह 1000 बरस। वहू महाभारत होगे, कौरव पांडव में लड़ाई होगे, भाई भाई मर्डर होगे। भगवान कथे जादा नी जियान भैया, कइसे? वो तो मर्डर करत हे यार। त कलयुग आ गे, त कलयुग आइस त 1000 रही तेमे एक शून्य कम कर दिन, 100 बरस। अभी हमन जियत हन तेमे आदमी के उम्र ह 100 बरस हे। अउ यहू तपनी तपे सही करबो नहीं, त एको ठन जुग अउ निकालही भगवान। हमर कर वार्ड साफ करे हे तब जानत हन। जगह जगह कथा म जाथस रे, बोल देबे कहे। कइसे? 100 साल में एक सुन कम कर दे, 10 साल ले दे, पांचवीं पास हो अउ मर। 10 साल में अउ का करबे? कई झन तो पहली दूसरी में रट जाय। कइसे? त रउती भर जीना हे, हल्ला मत करो ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रउती भर जीना हे, त कर्म ला बना के रखो। अब इही हा सत्संग ह उमर ला बढ़ाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये स्वर्ग के समय हे ना, ये कलयुग में जीना हे त नाम जरूरी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कलयुग तरना उपाय न कोई। कलयुग तरना उपाय न कोई। राम भजन रामायण दोई। राम भजन रामायण दोई। कलयुग तरना उपाय न कोई। कलयुग तरना उपाय न कोई। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है। राम तेरा नाम, राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है। राम तेरा नाम कितने पापियों को तारा है। राम तेरा नाम, ओ कितने पापियों को तारा है। राम तेरा नाम कितने पापियों को तारा है। राम तेरा नाम, ओ कितने पापियों को तारा है। राम तेरा नाम, ओ राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है। राम तेरा नाम, राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है। राम तेरा नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान के नाम प्राण से प्रिय हो जाथे, उही ल भगवान प्राप्त होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 88,000 वर्ष ले तपस्या करत रहे, त रिश्ता तय करे ल कोन जाही जी? शिव जी अउ पार्वती के। कथे, एक काम करो, संत मन ल भेजो, सप्त ऋषि, जमदग्नि, गौतम, अत्रि, वशिष्ठ, हे नी, कश्यप, ए मन हा सप्त ऋषि म गिनती, तुही मन जातेव महाराज। कथे, ओकरे बर तो हमन साधु बने हन जी। चले लगे सप्त ऋषि मन, शिव जी अउ पार्वती के रिश्ता जोड़े बर चले जात हे। त गा सियान मन ल बहू बेटी देखे बर भेजो। ए कथा बतात हे। बहू बेटी देखे बर भेजना हे, त सियान मन ल भेजो। हर चीज ल परखथे सियान मन, हे नी? हमर बेटा सन में फंस जाय, हांड़ी तौली उतार डारे, गोबर कचरा ल फेंक डारे, घर के काम बूता ल झेल डारे, तइसने बहू ल मांगही सियान मन। त सियान मन पसंद करथे, तेला आजकल टूरा मन पसंद नइ करे। जा रे, उहां जरेकेल में छोकरी देख के आए हन, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कथे। अउ छोकरा छोकरा जाथे, अउ टूरा टूरा जाबे, तोरे लाइक पहिर के निकलही छोकरी हा, कोट जींस वींस सब। लीजिए चाय कथे, जोरदार है, मरबे अजरहा, काम बूता ल नइ सके। कइसे? जइसे बर तइसे मांगही सियान मन, उमन समझे ए बात। त सियान मन ल भेजो बहू बेटी देखे बर। अब हर चीज ल परखथे सियान मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान मन हर चीज ल परखही। हाँ, बहू रेंगत हे त ओकर पाँव ल देखही, पाँव ल बने दंदन ल माढ़े, खड़ऊ गोड़ सही पोंडा झन परे पाँव। बहू के न कुंदी मत रहय, न लेड़गी मत रहय, न भैरी मत रहय, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कबे तोला देखत रहे। एक अंगुर रेंगही तेला मांगबे जी। अब इंडिकेटर एती जलत हे, अब एती जाबे त एक्सीडेंट नइ होही? अब ये सब तमाशा हे। त सियान मन हर चीज ला परखथे, कइसे? अउ सियान ऊपर भरोसा करो। हव, माता पिता जेला धरही तोर बिगाड़े बर नइ धरा। हाँ, पहिली के मन वो दूल्हा ल देखे नइ रहय जी, एमे छर्रा हे त मड़वा हे तेला। कइसे? हाँ, वो सीनियर हे, ओला पूछो, डोकरी दई, वो बताही हो, ओकर जमाना के बात हे। कइसे? पहिली दूल्हा ल देखे नहीं, ये मड़वा हे धुन मेछर्रा हे दई। कइसे? चार प्रकार के मेछा होथे, एक ठन अइसे झिपारी छाप अइसे मेछा, अइसे चाय वाय पीबे त पहिली उही भोग लगही। आधा ल पी के घर वाली देथे, "ये दो," कथे, "नी पियन टार, तोर लरबटाइल पीबो हमन, तमाशा करत हस।" एक ठन अइसे कोकलेन छाप, अइसे ऊपर डहर उठथे वो मेछा। एक ठन हा, हे नी, अइसे टाइगर मेछा। अब एक ठन हा नागपुर से कानपुर तक पूरा जुड़े रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? पहिली देखे नहीं जी। हाँ, माता पिता जेकर संग धरा दे, तेकरे संग जीवन ल बिताए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त सियान मन के बात मानो, एक झन उसने टूरा रहय गा। हाँ, माता पिता मर गे रहय, मुरहा पोटा, हे नी? सियान मन कथे, "मुरहा पोटा अस रे, तोर जुग जोड़ी ल जोड़ देबो न," कि, हे नी? अउ टूरा अब्बड़ सुंदर, लेकिन तोतरा रहिस हो। तोतरा, झन गोठियाबे कहे, जिहाँ जाए गोठियाई दे। तोतरा बर कते लड़की आही, हमन नी जान तोतरा मोतरा बर कहे। कैंसिल होगे, 4 साल होगे। सियान मन कथे, "एकर बर जोड़ देबो," कथे, गोठियाई देथे या। ये टूरा अउ कहाथे, "ये घाव तलन बबा," कथे, "नी जान, हमर जबान ला काटत दो," कहा। झन गोठिया कबे, तोतराई देथा। बर बिहाव होती तहन जीवन भर तोतरात रथे। किसे? ये दारी नी गोठिया बबा, किसे आखिरी बार ए। ये दारी कहीं कैंसिल होही, ते जीवन में तोर बर लड़की नी खोजन की। अउ गिन गा, मोट डांट लड़की, दम्मा दम्मा सही पाँव परिस पानी दीस, सियान मन खुश होगे, जोरदार हे जी लड़की। अइसने गरीब घर जाथे त रोपा लगाथे कहाथे। है नी? अब लड़की ठसही कहिके, हाँ, बेटी, जा चाय पानी बनाबे किहिस गा। अउ लड़की के ददा ह टूरा ल पूछ पारिस, "का नाव हे बेटा तोर नाव?" कहि। ओ नी गोठियाइस, ओला त मना कर रहा है। तोला कथों बेटा, का नाव हे तोर नाव? नी गोठियाइस। लड़की के ददा कथे, "अइसने में कोंदा मोंदा हे का ददा?" अउ कोंदा हे का किही तान एक झन सियान फट ले बात ला उठा दे। कोंदा ओंदा नी होय गा, त कइसे? आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। ओ, आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। ओ, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। ए लगे बाबा, आज मंगलवार हे, ए उपास रथे, काकरो संग गोठियाए नहीं, न खाए नहीं कि दिस गा। ओतकी जुवान छोकरी नाश्ता धर के आत रहय गा। अभी डोकरा का कहाथे, आज ये मंगलवार उपास रथे, काकरो संग गोठियाए नहीं, न खाए नहीं। टूरा कथे, हत तोरे अजरहा डोकरा, भले नहीं गोठियाए कतिस हे, खवई पियई कार बंद करत होय। सब झन नाश्ता ल झोंक लीन, ओला भेज दीन गा, जा बेटी कहे, टूरा ल चिखन तक नहीं दीन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सियान कथे, हाँ, कतका जुवान खाही कथे, सांझ होही तब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांझ होही, आरती करही तब खाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये उपास रहती तब बने पूजा करती। अगरबत्ती ललवा जलो कोचकिस अउ बइठिस खाए बर गा, यह झोंकइस भठेला सटक जाय गा। सियान मन कथे, "ये कइसे खान दे ना, नाश्ता ला त बंद करवाए हते।" त जवनहा खवई कबे अउ सियनहा के, ये तोतरा टूरा झेल दी ददा गपा गप, है नी? अउ झेली तब पोरसोना देखत रहय, छोकरी पोरसोना धर के निकलिस, ओला झन गोठियाबे कहे रहय गा ओ टूरा ला। जइसे पोरसोना धर के निकलिस रसोई कुरिया डहर ले, ओ डहर ले छुछू निकल गे। छुछंदर वो मुसवा के डुप्लीकेट, अउ गरगर गरगर अइसनी, ये टूरा देख डारिस ओला, ओला झन गोठियाबे कहे रहय, वो छुछू पतरी वतरी नहक गे, अउ टूरा कमीज भीतरी खुसर गे ददा। अउ कमीज में खुसरही त गुरगुरासी नी लागही जी। टूरा उठ गे, तुतु, तुतु किहिस, वो तोतरा हे काला छुछू कही वो। तुतु, तुतु किहिस। अउ तुतु किहिस त भात पोरसत रहय ते कथे, "तुतु नी होय मुतवा ए," अइसे किहिस गा। वो टूरी तक तोतरी रहय गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तुतु कहाय, वो मुतवा कहाय, सियान मन खात रहय ते भात ल पतरी मुलक डारिन ओमा। एला झन गोठियाबे केहेत रहेन यार, फेर कैंसिल होही। एक झन कथे, "नी होय।" कइसे? नी सुनत हस, वो छोकरी का कहत हे? ये तुतु कथे त वो मुतवा कथे। जइसने एक टूरा तोतरा हे, तइसने वहू तोतरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के भी चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। ओ, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। ये बात है, तो भगवान सब बर जोड़ी जांवर बनाए हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो ठेका ले हे, दुनिया में जनम दे हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती तपस्या में लीन हे, अउ जम्मो साधु पहुंचे लगे, परीक्षा ले लगे रहा तो ये शिव शंकर जी में कतका भक्ति हे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कहे लगे, बेटी, अतक सुंदर हस, काबर याचना करत हस वो, अतका तपस्या में काबर घाम में बइठे हस? कहे लगे, बाबा, मैं शिव जी पाए बर याचना करत हूँ। अरे, जेकर कर रहे के ठिकाना नहीं है, कइसे? धन धन भोलेनाथ तुम्हारे, कौड़ी नहीं खजाने में, भक्तों को दे हीरा मोती, आपत बसत बिराने में। हे नी? अरे ओकर घर कुरिया नइ हे, बर रुख के खाल्हे म रथे न, रांधे नी, मांग के खाथे। अतक सुंदर हा, हमन तोर बर जोरदार छोकरा खोज देबो, बैकुंठ श्रीपति। तब तो पार्वती हाँसे लग गे, बबा, मैं तो किरिया खा के बइठे हँव। कइसे किरिया? अजी जनम जनम तेरा घर हमारी, रामा सिया रामा। जनम जनम के रंग रे हमारी, रामा सिया रामा। मरौं शंभु नहीं तो रहवँ कुंवारी, रामा सिया रामा। मरौं शंभु नहीं तो रहवँ कुंवारी, रामा सिया रामा। मरौं शंभु नहीं तो रहवँ कुंवारी, रामा सिया रामा। मरौं शंभु नहीं तो रहवँ कुंवारी, रामा सिया रामा। बा, मैं किरिया खा के बइठे हँव। साधु मन कथे, किरिया खा डारे ददा, अउ भात बासी नइ खाय। किरिया खाय ते काला भात बासी खाही। अउ कतको एला घुमाबो, ते नइ घूमे, भरमे नइ हे। बेटी, ओकरेच बर तोला मांगे ला आए हन या। अउ चल तोर पिता के घर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सही कथो बबा? कथे हव, शंकर जी बर तोला मांगे ला आए हन। अउ हिमाचल घर में गिन ना, तब साधु मन ला स्वागत करिस, आव, आव महाराज। संत दरस जिमि पातक टरई, सरदा तप निसि ससि अपहरही। साधु संत के दर्शन करे ले करोड़ों जन्म पाप धुल जथे, ये पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन ला देखिस, हिमाचल स्वागत करे लग गे, आव, आव महाराज। राजन, हमन अकारण नइ आए हन, कारण हे तब आए हन। कइसे? पार्वती ल शंकर जी बर मांगे ला आए हन जी। अइसे कहिस तब तो कहे लग गे महाराज, इही बात ला नारद जी बता रिहिसे, जोगी जटिल अकाम मन, नगन अमंगल भेष। कइसे? एकर पति होही ते जोगी होही कहे, त शंकर जी बड़े जोगी कोन हो सकथे? अउ धन भाग ते शंकर जी असन मोर जमाता बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन कथे, हम फल दान करबो तब जाबो, अउ घेरी बेरी नइ आत रहा।